जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आ चुके हूँ नया ब्लॉग वीडियो के साथ। आप मन कैसे है? सब स्वस्थ हो, अच्छा हो, सब बढ़िया हो? सब कोई ला गुड मॉर्निंग और दिल से सब कोई ला प्रणाम। त संगवारी हो, मैं 2 दिन ले ना वीडियो नहीं बनात रहे जाना, काहे के वीडियो नहीं बनात, काहे के घरे खाली दिन भर काम करत रहे संगवारी हो जाना, 12 घंटा काम करत रहे ना, त वीडियो नहीं बना पात रहे, त नहीं बना हो के लिए सब कोई से क्षमा मांगा संगवारी हो। वाह, तो चलो फिर संगवारी हो, चलथन घर में का करथे देखथन फिर संगवारी हो। वाह, चलो फिर। सब संगवारी हो, आप मन देख सकत ह, मनीषा नोनी टमाटर पउलत हे, अउ मौसा ह ना कस के आवाज ला बढ़ाए जाना संगवारी हो, ओ भजन देखत हे भाई। वापस लौट कर अपने घर आई। का साग नोनी? पिता से कहा, "पिताजी, तुमने मुझे कस के बोल, नहीं सुनात। बना दिया।" पिता ने कहा, "बेटी, मैंने" आलू मुनगा कहत हे संगवारी हो। ए दे काकर चाय दे हे? उस लड़की ने कहा कि मुझे और नोनी के। पहले तो संगवारी हो, हमर के खाना बनात हे। तो संगवारी हो, हमर घर ना जल्दी खाना बन जाए, जाना काम हुआ करे पड़थे त। मैं ना गई होती, गई होती तो तुम आतंकवादी ना होती। तुम अपने देख सकत बच्चों को बताओ कि राम कौन है, कृष्ण कौन है। आजकल विदेश, आजकल लोग तुम्हारी बहन बेटियों को फंसाते हैं, ऐसा कहते हैं, अरे तुम्हारे मौसा देखत हे, देख भजन। विवाह किया। सो ऐसे देख सकत हे। अब बताओ, कृष्ण भगवान ने 16,108 विवाह क्यों किया था? लड़कियों को लगता है कि जब उन्होंने इतने विवाह किए तो हम क्यों नहीं कर सकते? नहीं करा तो वो मन करा, टूरी वो मन करा। उन्होंने ऐसा किया। अरे वो भगवान है, उन्होंने भगवान है, कौन थोड़ी भगवान है? इतने समूह में ब्रह्मांड भी और तुम पर पहाड़ उठाओ पे टूरी मन। लंबी है, इसलिए तो चलो फिर संगवारी हो, कल के ना बुआ आहे जाना रक्षाबंधन बा। अपने धर्म का पाठ पढ़ाएं। राम कौन और दादू तक आहे संगवारी हो, मोर दादू आहे। ए दे, कैसे दाई? देख, मुंह डरो रथे संगवारी हो। पा लगी, पा लगी। खुश रही कहीं ना का? पा लगी, पा लगी। खुश रही का संगवारी हो। अबे का जानी संगवारी, अउ मोर दादू ल देखात कती। ए रे मोर दाई, ब्रश घिस दे दाई। घिस डरे, हम तो रोटियों खा डरे। दाई हमर रोटियों खा डरिस हे, मोर बुआ हाय कर दे बुआ। हाय। कल क्या है जाना है, ब्रश घिसे जात बुआ है। और दादू कहाँ है? वो लगे तो भैया। काय हो? दूध है खाए। मैं दूध पीहा, मैं देबे तो। जैसे जाते जाबे। ए नहीं पीहा का बुआ? तो चाय नहीं बनात का? त संगवारी हो, दादू ला धर के पप्पू कहाँ चल दे हवय? बुआ आथे त हम लइका ल धर लेथे जाना, मोर देवे नहीं पप्पू भैया। डर भात का छुआ की की। तो चलो फिर संगवारी हो, दतवन मुखारी करके आ जाथन हमू मन। अब आज तो रेती बनी की रे संगवारी हो जाना। तुम्हारे माता पिता तुम्हारा हित चाहते हैं, प्यार व्यार के लफड़े में ना पड़ो। पढ़ाई करने गई हो, मन लगा के पढ़ो। तो संगवारी हो, अभी रेती बनी गिरे जाना, तो काम हाल नहीं चलत हवय। आय? अरे रेती वाला तो एती पकड़ाथे किथे, सरकार अब बंद करवाथे जाना संगवारी, रेती बर चोरा चोरा कराथे रेती। कहाँ? मैं नहीं जाना। तो संगवारी रेती को मंगवात हन, त अति पकड़त किथे जाना, अब दू ट्रैक्टर वाले मन कहत रहिस, "भाई, अति पकड़त हे," तो कैसे करिए संगवारी? ठीक देखा नहीं रे। अरे जोड़ाई वो काम नहीं आय कहत हे ना, मौसा ह। ये दे, माटी से माटी है संगवारी हो पूरा। ये रेती है मस्त है, बहुत अच्छा रेती है जाना संगवारी, एक नंबर है रेती है, मस्त फाइन तक एकदम पतला रेती है रे। ये दे, कलर पता चल जाथे मैं दे। पूरा कइसे कइसे संगवारी हो भी आई जाना। बोझा गे सटक गिस, में लाई से तिली। मौसा ह घिसत हे, दतवा नहीं मन टीवी देखत नोनी मन। ते बाद के इच्छे काम शुरू हो गए, बढ़िया रहती तो संगवारी हो जाना आगे। मैं भात अभी नहीं चूरी हवा। ए, जल्दी आ लम्बा। ए नोनी के दिन में कार्टून देखा, चप्पल होते हेर का दे नोनी। ए, कार्टून देखत भूत वाला। काला पानी इस गांव में अभी तक करेगा। है नोनी? कार्टून देखत हस? बरस नहीं करे ना नोनी? पर उन्हें कभी पता नहीं चलता कि आखिर संगवारी हो, हमर अभी ना वीडियो शूटिंग चलत हे भाई के चैनल में। अउ देख सकत हे, मैं गुंडा बनत हँव जाना। अरे सब भाई मन हे, अरे भाई टूरी मन हे, अउ ये सब भाई मन हे, अरे नोनी मन हे, देख सकत हे दे। मॉडल देखना दे, खट से समझा दे। ये सब भाई मन बैठे हे, अउ सोनी भाई काची गए? राखी ले गए। त संगवारी हो मन ना ओ पारा गए हे राखी ले जाना, तो कॉमेडी वीडियो बनही। त चला फिर संगवारी हो वीडियो टाइम मिल। संगवारी हो अभी ना हमर शूटिंग के तैयारी हो चलत हे रे भाई मन घर। अउ मैं बने हंव मेन गुंडा हूँ। अरे वो गुंडा हे। अरे राखी वाले कहाँ जाना है, इसने वाला राखी है रे। अरे हमर दोस्त मन हे लड़की, देख सकत हे जी। ये सब भाई मन हे दे। अभी अम्मा नहीं ईटा डोहारा जाना संगवारी मेरे काहे पास में तेरी। थोकन बाजे संगवारी हो, तहाँ डोहरा आज जाना है, का घंटा लगी हो। तो हम अभी वीडियो बनाथन। तो चला, चला फिर संगवारी हो, मिलथन वीडियो बना टाइम। देख सकत हे। मैं तुम्हाला एक बात कहना चाहत हूँ, I don't leave बर्दाश्त your other कचर गोठ आगुल नहीं जानो। नहीं जानो कहते, नहीं जाना है, कौन आगुल जानते? बनी ते का जानते। हाँ, एक का, हाँ, हाँ, बस, बस, रुक जा। फाइल देख, उठा, एक हाथ ला, राखी ला, हाँ, ओहू ला उठा, हाँ, एहू ला उठा, अब रख दे, अब चल रही। अभी हमारे दे चाचा कार हे पड़ोसी वाले के, देख सकत हे घर हे। अभी एकर कार का मांगे हन जाना के दे दे हा, थोकन चाचा वीडियो बनाए के गौरव भाई ये कार का चलात हे। हमर गुंडा हे भाई के यूट्यूब चैनल के तो नाम बता भाई। आरंभ यूट्यूब शॉर्ट। आरंभ यूट्यूब शॉर्ट का चैनल का सब्सक्राइब करिहा और लाइक करिहा और शॉर्ट वीडियो वाला है। चल उतर भाई, ए गुंडा ना गुंडा निकलो। अच्छा। तो चला फिर संगवारी चलता। चल उतर, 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 उतर। उतरो, उतरो। चल साम रखा था। साम रख जा, साम रख। तो चला फिर संगवारी अभी साम रखा थे गाड़ी का। कल फिर वीडियो बनाबो। मैं संगवारी हो देख सकते हो कितने हो सके। देख सकते हो। सीट पर डाल दो, मत सीट पर आई सारा। एक बारी माही हो। तो संगवारी हो, मैं ना बाजार ले आगे जाना और वीडियो हमारे बहुत टाइम की शूटिंग हो गई रही, तो वीडियो टाइम बाजार का देखते वीडियो बना नहीं पाया संगवारी हो, तो अपन सॉरी मांगा था अपन से कि उतना टाइम की वीडियो ज्यादा मैं शूट कर नहीं पाया हूँ। अभी तुरंत बाजार ले जाना, तो पूरा ना संगवारी हो, पूरा ना पसीना पसीना मैं भींग गया जाना, एकदम पूरा पसीना में भींग गया। अरे दे नोनी है ना, तो कामा रोटी खाए नोनी, बता नोनी, कामा खाए है? गाय के दूध में। गाय के दूध में रोटी खाई सो नोनी है नोनी? कै ठी रोटी खाए है? दो। दू ठी रोटी खाई जाना संगवारी, दू ठी नोनी रोटी खा रहे। चलो फिर संगवारी हो का सब्जी बनात हम फिर देखते हैं। अभी ना हम संगवारी हो दे रोटी वो बनात हेवय। अब मनीषा का सब्जी बनात हे ते मनीषा? टमाटर के फतका। त संगवारी हो, अपन देख सकत ह, आज हमर घर टमाटर के फतका। एतका का मिर्चा मत डालना रे, एतका का न झार लगथे ती। नहीं लगा, नहीं लगा, झार हम उठाते। ना, हम डारो कल। मत करा, मत करा। देखा संगवारी हो, आज हमर घर 60 रुपये, 100 रुपये किलो वाले टमाटर फतका चुरत हे। हमर संगवारी देख सकत हा, अपन हमर घर टमाटर के फतका बना जाना, 100 रुपये, 150 रुपये किलो वाले। काय दे, ए देख तो का पर गे, दे, दे, चटकी हो दे, मच्छर हो दे। अउ इला खाबो त हमन त बढ़िया मिठाथे, ओकरे से साग मन है ना। अच्छा। तै का शंकर भगवान के लुटाई सी ही में रखे हे, बीज काय दे हे, दे, एतकेच ले। रहे दे। ये काय है? ये काय है? देखेन समझ कैसे बारी। ये दे मस्त बड़ दिमाग। कैसे थोड़ थोड़ अम्मा है दे रोटी बना संगवारी हो जाना। ये दे, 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 दे। हम दूध कहाँ है मोर? हाँ, मोर दूध कहाँ है वो? दे कथी देते ही नानी। ठीक है, दे ना, दे ना, ले ला, मन ना, हम नहीं पानो नहीं। देख, ये दादा। ये दूध ह मोरे नोनी? हाँ। पी ला मैं, हाँ। तैं पी ले ना। अउ तैं पियस कि नहीं दूध? मैं तो रोटी खाई। रोटी में खाए दूध? अउ शक्कर डाले हे नोनी? डालिस बड़े मम्मी। कोन डालिस हे? बड़े मम्मी। बड़े मम्मी डालिस शक्कर? तो संगवारी हो, नोनी रोटी वो खा रहे। चला संगवारी, महूँ गोड़ हाथ धो के आ जाथंव। के दलहा पूड़ी जाबो, के कहाँ जाबो संगवारी, कल देखथन फिर चॉइस करथन। बनता है। त चला फिर संगवारी हो, कल कहाँ जाबो नोनी? ए दे नोनी ले, हे नोनी, तहूँ जाबे नोनी कल? दलहा पहाड़ जाबे नोनी, दलहा पहाड़ हो जाबे? त जाबो कल, देख, एती कर ना दे, एती हाय कर दे तो। हाय भैया मन, अइसे कहि दे नोनी। ए पार करबे, हाँ, ले, ए पार शरमा के जाना संग, ले कहि दे। बाय भैया। हाय भैया हो, अइसे कहि दे। हाय भैया। लाइक करा, अइसे कहि दे। कहि ना नोनी। ले कहि दे, हावय तभो ले कहि दे तो नोनी। ले, ए पार नीचे में करबो, ले कहि दे नोनी। नहीं सुना, ले लाइक करा, अइसे कहि दे। सब्सक्राइब करा, अइसे कहि दे। एक तो कहे आज कासे कहि ना नोनी, नहीं सुनत हे, कहि ना। ले लाइक करा, अइसे कहि दे। लाइक करा, सब्सक्राइब करा। सरा कबर, सबरा करा, ये सरा, सरा कब, whatever. Please, I want to reach 1 million likes. Subscribe करा, अइसे कहि दे। करा। ले ना, कहि ना, नहीं सुना, अब कहि अब। ले त कहि अब। कस के कह दूँ, चिल्ला दूँ। हाँ, ले न कहि कस के कहि ना, तभे सुनाही। तोला? हाँ। तो टीवी में सुना। हाँ, ले कहि दे, लाइक करा, सब्सक्राइब करा, कहि ना। नहीं, नहीं सुना, जल्दी कहि ना नोनी। जल्दी। हाँ। हाँ, जल्दी आज ले कहि, लाइक करा, सब्सक्राइब करा कहि दे। लाइक करा, सब्सक्राइब करा। अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूँ, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय। अरे वाह, मस्त कहिस हमर नोनी ह। देखा संगवारी हो, कहे जाने थे नोनी ह। कतका पढ़त हे नोनी अभी? आंगनबाड़ी। आंगनबाड़ी जाथे, जाना संगवारी, कॉलेज करही अगले साल, हे नोनी, कॉलेज करही। देखा पापा सोए, मौसा हे अउ टीवी देखा संगवारी हो रे। बड़े मम्मी करा जाहूँ, चला फिर संगवारी, महूँ गोड़ हाथ धो के आ जाथंव। ये देख सकत हे अम्मा ह रोटी बनात हे मनीषा। कल तो मनीषा उपास रहिबे त, हे ना? अरे मिर्चा के मत डाल एतका कर रे। ओ, नहीं होगा, वो झार वाला मिर्चा। झार वाला, झार रही त मैं नहीं खाना, अभी बता देथंव मैं, सोच जो इसने घुलन घुलन के। मैं नोनी, मैं हूँ, मैं चुप कराबे कि नहीं तैं? नहीं कर, चलो मत करा भाई, तोर माने चला फिर संगवारी। तो संगवारी हो, खाना पीना हो चुके हे, आज के ब्लॉग इतनी खतम करत हन, अगले ब्लॉग में मिलबो। तो वीडियो पसंद आई संगवारी हो, लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, मोर चैनल में नया आता सब्सक्राइब करके जाहा संगवारी। चलो संगवारी हो, चलिए बाय, गुड नाइट, सब कुछ दिल से प्रणाम।